सदका अल्लाह इनाल जे मथा कादिर जय खुदा पंहिंजे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इहो मेराज शरीफ नसीब फरमायो। वरी अब्द जे मथा गौर कंदा त लफ़्ज़ अब्द बि इहो ॿुधाए थो त हुजूर जो इहो जेको मेराज थियो आहे इहो जिस्मानी मेराज आहे, मनामी या ख्वाब जी ॻाल्हि कान्हे, ख़ाली अकेलो को रूहानी मेराज कोन्हे, इहो जिस्मानी मेराज आहे। छो त ख्वाब जा जेके वाक़िआत थींदा आहिनि उहे त हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे उम्मत जे अंदर में वाक़िअ थिया। हज़रत इमाम आज़म अबू हनीफा रज़ी अल्लाहु तआला अन्हु जन ख्वाब जे अंदर केतिरा भेरा मुताज़त भेरा अल्लाह जे ज़ात जो दीदार कयो, पर उहा ख्वाब जी ॻाल्हि आहे। इहे रूहानी लिहाज़ सां बि हुजूर जे उम्मत जे औलिया खे अल्लाह जो दीदार नसीब थियो, पर मदीने वारे जेको अल्लाह जो दीदार कयो, मेराज कयो, इहो ज़ाहिरी अक़ल सां इन ज़ाहिरी जिस्म सां मथे वञी अल्लाह जो दीदार कयो। ख्वाब जा वाक़िआत मिलंदा रूहानी तरह कशफ के दुनिया में मुकाशफात आलम में औलिया जे लाइ बि अहिड़े क़िस्म जा वाक़िआत मौजूद आहिनि। मखदूम सरवर नूह रहमतुल्लाह अलैह हालन वारो वॾो कामिल अल्लाह जो वली थी गुज़रियो आहे, उन जे लाइ मशहूर आहे। हज़रत मखदूम सरवर नूह रहमतुल्लाह अलैह फरमाईंदा त मूंखे अल्लाह जे ज़ात जो दीदार थियो। बूबकन जे शहर में हो मखदूम जाफर बुबकाई रहमतुल्लाह अलैह, उनखे जॾहिं इहा ख़बर पई त हालत में रहण वारो मखदूम सरवर नूह चवे थो त मूंखे अल्लाह जे ज़ात जो दीदार थींदो आहे, मां अल्लाह जो जी ज़ियारत कंदो आहियां, दीदार कंदो आहियां। पर हिन मखदूम जाफर बूबकन वारो बूबकन मां हलियो हाला में पहुतो। मखदूम सरवर नूह रहमतुल्लाह अलैह खां इहो पुछण जे लाइ माण्हू चवनि था अवां जे लाइ त तव्हां अल्लाह जी ज़ियारत कयो हिन अखियुनि सां। इहा ॻाल्हि केतिरे क़दुरु सही आहे, छो त असां वटि अक़ाइद जी किताबनि में इहा ॻाल्हि मौजूद आहे त हिननि अखियुनि सां हिन दुनिया जे अंदरि अल्लाह जो दीन न त कंहिं कयो आहे न को वरी करे सघे थो। ज़ाहिरी अखियुनि सां सिर्फ़ु अल्लाह जो दीदार हासिल थियो आहे, मदीने वारे जे ज़ात खे हासिल थियो। जॾहिं हज़रत मूसा कलीमुल्लाह अल्लाह जो जलील क़द्र नबी आहे, उन अल्लाह जे दीदार जो सवाल कयो हो। अल्लाह उनखे फरमायो हो मूसा तूं हरगिज़ नथो ॾिसी सघीं। जॾहिं अल्लाह जो नबी हिन दुनिया में हिन अखि सां नथो ॾिसी सघे त पोइ अल्लाह जो वली कीअं ॾिसी सघंदो। लिहाज़ा ॻाल्हि अक़ीदे जी हुई, तंहिंजे करे बूबकन जे शहर मां मखदूम जाफर निकितो, हालत में पहुतो। मखदूम सरवर नूह खां इहो पुछण जे लाइ मुलाक़ात थी आहे। मखदूम जाफर बूबकन वारो फरमाए थो मूं ॿुधो आहे तव्हां चओ था त मूंखे अल्लाह जो दीदार हिन अखियुनि सां थिए। मखदूम सरवर नूह रहमतुल्लाह अलैह फरमायो तव्हां ठीकु ॿुधो आहे, वाक़ई मूंखे अल्लाह जो दीदार थींदो आहे, मां अल्लाह कंदो आहियां हिन मखदूम जाफर बूबकन वारे फरमायो हिन अखियुनि सां, बिल्कुलु हिन अखियुनि सां, हाणे बि थिए थो हींअर मूंखे अल्लाह दीदार वेठो ई आहियां, पर मां हींअर अल्लाह जी ज़ियारत कयां हिन अखियुनि सां। जी हां हाणे बि मखदूम जाफर देरी कान कई, पाण उथी पंहिंजा ॿई हथ रखणी ऐं हज़रत मखदूम सरवर नूह जे अखि जे मथां हथ रखण खां बाद में मखदूम जाफर पुछो ऐं सरवर नूह हाणे तुंहिंजे अखि जे मथां मूं हथ रखिया आहिनि, हाणे बि अल्लाह जो दीदार थिए थो या न? सरवर नूह रहमतुल्लाह ने फरमायो हां मखदूम जाफर हाणे अल्लाह जो दीदार करे रहियो आहियां। मखदूम जाफर बूबकन वारे फरमायो ऐं सरवर नूह अखियूं त तुंहिंजूं बंदि आहिनि, तुंहिंजे अखि जे
मकाम पैदा हथ रखिया है हथ रखण खां बाद में अखियूं बंद थी वियो पोइ अल्लाह जो तोखे दीदार थिए थो इन जो वादो मतलब इहो आहे दीदार त थिए थो पर हिन नज़र सां अल्लाह जो दीदार कोन थिए थो उहा ॿी अख जंहिंसां अल्लाह जो दीदार थिए थो उहा रूहानी अख दिल वारी अख कशफ जी दुनिया है जंहिंमें तोखे अल्लाह जो दीदार थिए थो हिन अख सां दीदार थिया त अख बंदि करण खां बाद में उहो दीदार तुंहिंजो बंदि थी वञे त तोखे कान्हे त हीअ अख त बंदि थी वई हिन अख जे बंदि थियण खां बाद में बि जेकॾहिं अल्लाह जो दीदार थिए थो त पक सम्झो हिन अख सां यो रूहानी दीदार मुकाशफा जे दुनिया में कश्फी आलम में अल्लाह जे वलियन के हासिल थींदो आहे ऐं क़िस्म जा वाक़ियात मौजूद भी आहिनि मखदूम सफर नूर रहमतुल्लाह अलैह उन वक्त में फरमायो लौला जाफर लसार काफिर न हुजे जेकॾहिं न हुजे जाफर त नूह थे काफिर बाक़ी ॻाल्हि इहा अक़ीदे जी आहे छो त हिन दुनिया में हिन अख सां दीदार सिर्फ़ मुस्तफ़ा खे थियो आहे कंहिंखे बि हिन दुनिया में हिन ज़ाहिरी अख सां ख़ुदा जो दीदार कोन थियो आहे इहा वाक़ई असांजे अक़ीदे जी ॻाल्हि आहे मूंखे ॻाल्हि सम्झण में मूंखां फ़र्क़ु थी वियो मूं में सम्झो त शायदि मां हिन अख सां गुज़ां पर बराबरि ॻाल्हि सम्झ में आई हिन सम्झ में अची वई त हिन अख सां दीदार कोन थियो उहा वॾी अख आहे अल्लाह जे ज़ात सल्लल्लाहु अलैहि असांजी सिंध जो वॾो कामिल मुबलिग थी गुज़रियो अल्लाह जो वली हज़रत मखदूम मोहम्मद ज़मान नवारी रहमतुल्लाह उन जो मुरीद थियो हज़रत मखदूम अब्दुल रहीम गिरोड़ी रहमतुल्लाह गिरोड़ी साहब वॾो आलिम भी हो मुनासिर भी हो अञा तरीक़त में कदम कोन रखी मन कंहिंजी बैत कान कई मुरीद कोन थियो पर मिजाज में सख्त मिजाज हज़रत मखदूम मोहम्मद ज़मान नवारी वारे बुज़ुर्ग जा मुरीद वींदा पुराणो ज़मानो प्याला पंध माण्हू वींदा सफ़र कंदा नवारी वारे बुज़ुर्ग जो हिकिड़ो मुरीद हज़रत मखदूम अब्दुल गिरोड़ी साहब मिजाज में साथी कारे थो वञे कि वञा तो नवारी छो पंहिंजे मुर्शिद जी ज़ियारत जे लाइ जी तव्हांखे सफ़ी नाहे करारी कोन्हे भॼ भॼा लॻी पई अथव कारे थो वञे नवारी छा वञी करे उते सुन्नी हो अने सुना जो कॾहिं सख़्ती अञा मुरीद बि कोन थियो आहे कंहिंजी महिनत कान कई फकीर के चवण लॻो जे वञी थो त पोइ हाणे मखदूम मोहम्मद ज़मान नवारी वारे खां पंहिंजे हिकिड़ो सुवाल अहिड़ो जे सुवाल हुन खां पुछी अचिजां त जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेराज कयो अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मेराज जे रात अल्लाह दीदार करायो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको मेराज जो रस्तो अजीब हो गयो वो रस्तो इन जे लाइ अञा खुलियल या बंदि थी वियो माना हाणे कंहिंखे इहा नेमत नसीब थींदी या सिर्फ़ हुजूर खे थी ऐं उन खां बाद में रस्तो इहो बंदि थी वियो आख़िरी या अल्लाह राहे छॾी त मेरा दीना दाख़िल निकिर दिया हुजूर हिन दुनिया खां हुन दुनिया ताईं जेका दाख़िल मेरा जे रात रखी वञा रस्तो आहे वञा
रस्तो अञा खुलियल बंद थी वियो पंहिंजे पीर खां इहो सवाल पुछी अॼु लुवारी वारे रहमतुल्लाह अलैह जो मुरीद निकितो हज़रत मखदूम मोहम्मद ज़मान लुवारी वारे रहमतुल्लाह अलैह सां मुलाकात में ज़ियारत थी कुझु टाइम रहियो बाद में पंहिंजे मुर्शिद खां मोकल इजाज़त वरितई गुज़र खां सवाल कोन करे सघियो गुड़ियों खां विसरी वियो मोकल हज़रत मखदूम मोहम्मद ज़मान लुवारी वारे रहमतुल्लाह अलैह फरमायो पुट वञी नथो पर मखदूम अब्दुर रहीम किरोड़ी तोखां हिकिड़ो सवाल कयो हो वो सवाल जो जवाब अञा तो कोन वरितो अर्ज़ कई क़िबला बराबर दान थी विया हज़रत अब्दुर रहीम किरोड़ी रहमतुल्लाह अलैह मूंखे छॾींदो कोन सवाल करायो हुई महिरबानी फरमायो हुनजो जवाब ॾियो हज़रत मोहम्मद अब्दुर रहीम जे लाइ मखदूम मोहम्मद ज़मान लुवारी वारे रहमतुल्लाह अलैह जवाब ॾिनो त जॾहिं अब्दुर रहीम गुज़र थी त किरोड़ी साहिब खे वरी ॿुधाइजां जेका मेराज वारी रात नबी करीम अलैहिस्सलाम नाकर रखी विया रस्तो अल्लाह जे हुज़ूर में हाज़िरी जो मुस्तफ़ा ठाहे विया उहो रस्तो बंद कोन्हे उहो रस्तो अञा बि खुलियल बगदाद जे शहर में दजले दरिया जे मथां वक्त जे ख़लीफ़े इलाही पुल ठाराही दजले दरिया जे मथां पुल ठही उन वक्त जे ख़लीफ़े जे लाइ गुज़रियो बि वक्त जो ख़लीफ़ो हुयो वक्त जो ख़लीफ़ो रुगो अॻोलो कोन उन जे मथां गुज़रियो उन सां गॾो गॾो राजे खे ख़ातिमा माण्हू हुआ उहे बि बादशाह सां गॾो न पुल जे मथां गुज़रिया ऐं उहा पुल दजले जे दरिया जे मथां बगदाद जे अंदरि ख़लीफ़े जी ठहिरायल पुल गुज़रण जे लाइ अञा ताईं हलंदी पई अचे जीअं उहा पुल हलंदी अचे थी तीअं रसूलुल्लाह जेका पुल थी विया उहा पुल उहो रस्तो अञा ख़लीफ़े डराई पुल वादत ते अञा ताईं आहे हुज़ूर जेका दाख़िल रखी रस्तो ठाहे आहे हिन दुनिया खां हुन दुनिया ताईं मकान खां ला मकान ताईं हिन दुनिया खां ख़ुदा जे हुज़ूर ताईं जेका हुज़ूर पुल ॿधी विया उते बि ठही पई ख़लीफ़े जे लाइ हिते दादी रखी वई ख़लीफ़े वारे पर रुगो अकेलो ख़लीफ़ो कोन गुज़रियो वक्त जो ख़लीफ़ो जो बादशाह उनजा लश्कर उनजा चाकर उनजे सदके ॿिया बि गुज़रिया ये वक्त जी ख़लीफ़े जी सदके में जे मथां ॿिया गुज़रिया ऐं वरी हुज़ूर जे सदके में हुज़ूर जा ग़ुलाम रसूलुल्लाह जी उम्मत मां जा वली हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जा ग़ुलाम ख़ातिम उहे बि हुज़ूर जे सदके में अब्दुर रहीम खे ॿुधाइजां फ़र्क़ आहे हुज़ूर जे वजन में ऐं उम्मत जे वजन में फ़र्क़ आहे हुज़ूर जे वजन में ऐं ॿियनि जे वजन में फ़र्क़ आहे ॾाकण सिर्फ़ हुज़ूर जे लाइ रस्तो सिर्फ़ मदीने वारे जे लाइ हुज़ूर उन रस्ते सां विया हुज़ूर जे सदक़े में उम्मत बि वञे थी पर इहो आहे मदीने वारा ज़ाहिरी जिस्म मुबारक सां विया मथे वञी अल्लाह जो दीदार करे आया हुज़ूर जे सदके जेके हुज़ूर जा ख़ातिम वञनि था रूहानी दुनिया में वेंदा कशफ जे आलम में वेंदा मुकाशफा जे दुनिया में वेंदा निंड जा ख्वाब में वेंदा उहे इन तरीक़े सां वञनि था पर जिस्म सां वञणु हिन सां दीदार करणु सिर्फ़ु आमिना जे लाल जो जिस्मानी मेला सिर्फ हुज़ूर जो आहे ज़ाहिरी सिर्फ हुज़ूर जो आहे उम्मत जे क्लियर की आने में मिले ठीक तो बंद ना है रूहानी दुनिया में ख्वाब जे दुनिया में कशफ जे दुनिया में मुकाशफाती आलम में ज़ाहिरी जिस्म में न बल्कि बोलियो अचे हज़रत अब्दुल रहीम गिरोड़ी साहब खे ॿुधाई गिरोड़ी साहब जवाब ठरी पई गिरोड़ी साहब अञा ताईं मुरीद कोन थियो दिल में इरादो कयो कि मुरीद थी कंदो तो गिरोड़ मां निकतो लोहारी में पातो हज़रत मखदूम मोहम्मद ज़मान लोहारी वारे रहमतुल्लाह अलैह जो मुरीद थी थियो अज़ीज़ो दोस्तो मुस्लमान भाइरो अर्ज़ मुहियो पे कयो ख्वाब जे अंदर रूहानी दुनिया में कशफ जे आलम में मुकाशफा जे दुनिया में हुज़ूर जे उम्मत खे अहिड़े क़िस्म जो मेराज जी जिस्म सां मथे बयान
हिन क़िस्म जी ॻाल्हि सिर्फ़ अल्लाह जे हबीब ई कयो आहे। तॾहिं अल्लाह फरमायो सुबहानल्लज़ी असरा बिअब्दिही, अल्लाह जी ज़ात पाक आहे जे सैर करायो पंहिंजे खे अब्द ठेबो ई न कया जंहिंते रूह बि हुजे जिस्म बि हुजे पोइ वरी अब्द जो इतलाक़ थींदो आहे। माना अल्लाह इन इशारो करे थो त मुंहिंजे हबीब जे मेराज खे अल्लाह ख्वाब जो वाक़ियो सम्झो, मता को रूह जो मुराद सम्झो। रूहानी मेराज में मुस्तफा खे थिया, इहो जेको रजब जे महीने में मेराज मुस्तफा खे थियो, उन्हनि में लफ़्ज़नि में ॿियूं बि केतिरियूं हिकमतूं आहिनि। इंशाअल्लाह आइंदा सूरतुनि में आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाह।